आपकी सदा ही जय हो। मैं आपका सेनापति चाप सिंह राजपूत आज सभा के दरमियान आपसे कुछ अर्ज करना चाहता हूं। चाप सिंह का आगमन और अर्ज, क्या अर्ज करना चाहते हो? महाराज, मुझे छुट्टी चाहिए। छुट्टी चाहिए? हाँ। लेकिन इतना बोझ भार आपके ऊपर सेना का है, फिर भी छुट्टी चाहिए? महाराज, आप मुसलमान हो और मैं हिंदू हूं। हाँ। मैं 6 महीने पहले अपने घर गया। अच्छा। मेरे पिता, जो आपकी फौज में सेनापति हुआ करते थे, हाँ। उनकी मृत्यु हुई। हाँ। उनकी जगह मैं भर्ती हो गया। बिल्कुल। राजा अकबर, हाँ। मेरे घर वालों ने मेरा गोणा कर दिया। हाँ। मेरी पत्नी का नाम सोमवती है। अच्छा। शायद आपको पता नहीं, अगर हमारे हिंदुओं में किसी औरत का धणी मर जाता है, हाँ। तो वो औरत जीते जी अग्नि में बैठ के सती हो जाती है। अच्छा। मेरी घरवाली सोमवती बोली कि पिया जी, आप तो फौज में जा रहे हो, अगर आप लड़ाई में शहीद हो गए तो मुझे सती होना पड़ेगा। अच्छा। मुझे कैसे पता चलेगा कि आप जिंदे हो या शहीद हो गए? मैं बतौर निशानी अपनी पटका और कटार उसको दे के आया। अपने पटका और कटार बतौर निशानी अपनी धर्म पत्नी को दे के आए हो। और ये वचन दे के आया हाँ। कि 6 महीने के अंदर जिंदा रहा तो आ जाऊंगा, और अगर नहीं आया तो तू समझ लेना कि मैं शहीद हो गया। अच्छा। महाराज, हाँ। 6 महीने पूरे होने वाले हैं। हाँ। मेरी पत्नी बहुत पतिव्रता है सोमवती, मुझे छुट्टी दे दो। अगर छुट्टी नहीं दी तो बेचारी वो कहीं धोखे में सती ना हो जाए। अच्छा, छुट्टी चाहिए तुझे? जी महाराज। ठीक है। जिल्ले इलाही। अरे शेर खान। शेर खान, भाई वाह। आइए, अब मैं आपका जो काम है वो शेर खान पे सौंपूंगा, क्योंकि अब चाप सिंह छुट्टी जा रहा है। छुट्टी मैं भी जा रहा हूँ। हैं? हाँ। तू भी छुट्टी जा रहा है? बिल्कुल। तुझे किस लिए छुट्टी चाहिए? चल, इसकी तो पत्नी पतिव्रता है, तेरे क्या दिक्कत है? महाराज, मैं अपने गांव के जोहड़ में गेहूं बो के आया था। पानी में गेहूं बो के आया था। अरे कैसे मूर्ख आदमी, पानी में कभी किसी ने गेहूं बोते देखे भाई किसी ने? या पानी में, जोहड़ में गेहूं? जोहड़ में गेहूं नहीं होते तो हिंदुओं में पतिव्रता औरत भी नहीं होती। ए! लगाम दे अपनी जुबान को। ये अकबर का दरबार है। जिल्ले इलाही, बिल्कुल सच्चाई कही है, सच्चाई, कड़वा सच। तैने सच्चाई कही है? बिल्कुल। ये तो अब विवाद का मंजर बनता आ रहा है, कारण क्या है? महाराज, ये मेरे से चिढ़ता है। चिढ़ता है तो तुझसे चिढ़ता होगा, पर बात तो ये घर तक पहुंच गई। जिसके जितने काम है सेनापति वाले, हाँ। वो मैं करता हूँ। अच्छा। यो मेरे पे चौधरी बने हैं, न्यू कह मैं राजा का साला हूँ। हाँ, है तो मेरा साला। मैं इसके सारे काम कर देता हूँ फिर भी, लेकिन, अच्छा, अब जो ये बोल बोल रहा है, हाँ, कि हिंदुओं में पतिव्रता नहीं होती। नहीं होती हिंदुओं में पतिव्रता। महाराज, मैं ना ठोक दूंगा मना ले ने। ठोक मैं भी दूंगा तन्ने। होश में आ जा, होश में। मदिरा पान तो नहीं किया तूने? बिल्कुल नहीं। और कोई नशा किया हो? नहीं। अगर तूने कहा है कि हिंदुओं में पतिव्रता नारी नहीं होती, नहीं होती। अरे तू किसी एक आध को कह सके, सबको कहेगा? सबको कहता हूं मैं। महाराज, ये पिटेगा इब। मुझे लगे कुछ गड़बड़ तो है। नहीं, तू कैसे कह सकता? मैं साबित कर सकता हूँ। जिल्ले इलाही से दूर रखो थोड़ा सा। कर साबित। साबित कर सकता है तो करवा दूं? करवा। अगर कोई दिक्कत ना हो तो। नहीं, मेरे क्या दिक्कत है, करवा। हाथापाई ना करे यहाँ। हाथापाई नहीं होगी, साबित करके बता दे। सुन ले मेरी बात। हाँ जी। भाई, कौन कहे हिंदू के घर में बहुत अच्छे। अरे हो से सती लुगाई। मुंह के राख लगाम शेर खान, तो कर दूंगा ये भी लड़ाई। मुंह के राख लगाम शेर खान, तो कर दूंगा यही लड़ाई। भाई कौन कहे हिंदू के घर में, भाई कौन कहे हिंदू के घर में हो से सती लुगाई। लुगाई। मुंह के राख लगाम शेर खान, ना तो कर दूंगा ये भी लड़ाई। मुंह के राख लगाम शेर खान, कर दूंगा यही लड़ाई। महाराज, ये अपनी पत्नी को पतिव्रता औरत बताता है। हाँ। बिल्कुल 16 आने सै। हिंदुओं के तो इतिहासों में भी पतिव्रता औरत नहीं हुई। ए शेर खान, यो शेर कहिए, भाग्या ने कुत्ता की जू, यो शेर कहिए। अरे नीच, बोलने से पहले ये तो देख तू कह क्या रहा है। मैं सच्चाई कह रहा हूँ बिल्कुल। मुझे छुट्टी चला जाण दे। छुट्टी? आज तेरी ये छुट्टी सारी काट दूंगा। नहीं, तू कैसे कह सकता है? एक बात, प्रमाणिक बात करके दिखा। प्रमाणिक बात सुनाऊंगा। बता। सुन ले मेरी बात। भाई, थारे ढोल की पोल खोल दूं, थारे ढोल की पोल खोल दूं, आज मैं चुप का नहीं रहूं। हम थारे ते, हम थारे ते सब ढाळा बढ़िया, मत ना फूके मेरा लहू। और रावण के घर रह के सीता। ए! सीता माता पे उंगली उठा रहे जी, जवाब दे दूं? साथ दोगे मेरा ताली बजा के? न्यू नहीं, बात अच्छी लगे तो बजानी है। भाई, रावण के घर रह के सीता कहाँ सती हुई, साफ कहूँ। जब हुई परीक्षा अग्नि की, वो सफल हुई, तन्ने बता दूं। जब हुई परीक्षा अग्नि की, वो सफल हुई, तन्ने बता दूं। भाई, पिंगला आली बात तन्ने, अच्छा। उस पिंगला आली बात तन्ने, हाय सुनी नहीं अन्यायी। वा तो चौराहे पे, चौराहे पे गड़वा दी, अरे वा बदजात लुगाई। चौराहे पे गड़वा दी थी, वा बदजात लुगाई। राजा साहब, सीता माता को कह रहा है, अरे अग्नि परीक्षा हुई माता बहनों, अग्नि परीक्षा। वो सती जिसने सपने में भी पर पुरुष का स्मरण तक नहीं करा, अग्नि में के पार लिकड़ गई, एक बाल भी नहीं जला उसका, बताओ जला हो तो। और पिंगला, हाँ। दुनिया को दिखाने के लिए राजा भर्तृहरि ने हुक्म दिया कि चौराहे पर गड़वा दो, लेकिन सज्जनों, असलियत बात ये थी, गुरु गोरखनाथ की योग माया थी। बाबा भर्तृहरि नौ नाथों में एक नाथ थे, उनका मोह तोड़ने के लिए, मोह भंग करने के लिए, क्योंकि उनको संत बनना था। अलवर जिले में जाके देखो कितना बड़ा मंदिर है। उनको संत बनना था, उनका मोह भंग करने के लिए ये सब कुछ किया। बहुत। तू जानता क्या है हमारे बारे में? तेरे बारे में? हमारा इतिहास। तेरा इतिहास? हमारे वेद, शास्त्र, उपनिषद। अच्छा। हमें घमंड है, गर्व है उन पे। गर्व है? हाँ। तुझे नहीं पता, तेरे मजहब से ऊंचा मजहब है मेरा। के बावली। अब बात मजहब की भी आ गई। बिल्कुल मजहब की आएगी। ये भी साबित करेगा तू? हाँ, ये भी साबित करूंगा। एक तो तैने कर ली, वो तो नकली निकली है बात। अब दूसरी असली निकलेगी। अच्छा। हाँ। चलो, उसे भी बता। सुन ले। भाई, मंदिर में तम पत्थर पूजो, है मंदिर में तम पत्थर पूजो, उसने खुदा जान के। ये मैं भी कहूंगा ऐसी बात। ऐसी कहो। फिर ये बुरा मानेगा? नहीं, जब ये कह रहा है और आप सुन रहे हो, तो फिर इसका बुरा मानने का सवाल ही नहीं है। अब तो संवाद चल रहा है। दे दूं जवाब फिर ऐसे कड़वा सा? कड़वा सा ही दो। ये बोल। मंदिर में तम पत्थर पूजो, उसने खुदा जान के। ये रुक्के दे दे, ये रुक्के दे दे बांग लगावे, बहरा उसे जाण के। ये रुक्के दे दे बांग लगावे, बहरा उसे जाण के। तुम नदियों ने भी मात समझ के, तुम नदियों ने भी मात समझ के, जल पियो बिना छाण के। ये खंबे में, जब इनका तीरथ है मक्का मदीना में, हज यात्रा जाते हैं, उड़े जाके हाथ कोन्या जोड़े ये। ये खंबे में भाटे मारे, मक्के में ताण ताण के। ये खंबे में भाटे मारे, मक्के में ताण ताण के। कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई पूजे देवी माई। तुम जीवों की, ये जीवों की हत्या करते। अनिल भाई, हलाल करके खावे, म्हारले तो झटके तै खा ले। जीवों की हत्या करते, पल्ले सै थारे बुराई। जीवों की हत्या करते, पल्ले सै थारे बुराई। ये शराबी आदमी है। हाँ, मार रहा पैक। हाँ। जिल्ले इलाही, तू भी डूब के मर जा। मुझे भी पिला फिर। ना, डूब के मर जा तो तुझे के पिलावे? म्हारे मजहब की बेइज्जती कर गए हो। नहीं, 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 मैंने बेइज्जती नहीं करी। मेरी बात सुन। हाँ। लोगो, ना हिंदू बुरा, ना मुसलमान बुरा, मेरी नजर में तो वो बुरा जिसका ईमान बुरा। अरे, तेरी औकात क्या है हमारे सामने बोलने की? औकात? हाँ। तेरी क्या औकात? तू भी सेनापति और मैं भी सेनापति, बराबर की औकात सै। बताओ, क्या कमी रह गई? एक फर्क है, तन्ने अपनी आठ बेबे ब्याह रखी, हम अपन यूं काम ना करांगे। देख रिश्तेदार, बेर बेर बेइज्जती कर रहा। भाई, तू भी तो कह रहा, अब सुननी पड़ेगी तुझे भी। ओ इज्जतदार। साबित करके दिखा, साबित। साबित? हाँ। अब कई इसी बात कहूंगा, इसके पैरे तले से जमीन लिकड़ जाएगी। है अभी और कुछ बाकी? अभी और है। नहीं तो फिर आप भी मान जा। ना, ना। अब क्या इसकी गर्दन नीचे कर दूं? आजा हेलीकॉप्टर, आजा, आजा। हाँ। तम करो गुलामी बीरां की। हैं? अरे औरतों के गुलाम। हम हिंदू, मैं अकेले नहीं, पूरे हिंदुओं को कह हाँ, रहे हैं। पूरा हिंदू समाज औरतों का गुलाम। क्यूकर भाई? थारी घराली न्यू कह दे जी, मेरे सूट पे प्रेस कर दो, मेरी सलवार पे प्रेस कर दो, मेरे सिर दबा दो, मेरे पैर दबा दो, इसे भुंडे भुंडे काम करो तुम। ये भुंडे कर्म है? हाँ, भुंडे कर्म है। अरे ओ बेवकूफ के बच्चे, हमारी एक पत्नी होती है, वो अपने घर को छोड़ के, माँ बाप, भाई बहन को छोड़ के हमारे घर में आती है, हमारे वंश को चलाती है। अर्धांगिनी उसे आधे अंग की साझी बनाते हैं। अगर उसके सर में दर्द हो भी गया, दबा दिया, तो कोई बड़ी बात थोड़ी है, तो करना चाहिए। अरे लुगाई तो लठ के तले की अच्छी रहवे। लठ के तले की अच्छी रहे। अरे पागल भाई, आपकी तरफ तो जवाब दे रहा हूँ, अच्छी लगे तो सुनने के बाद सम्मान करना। न्यू कह रा लुगाई लठ के तले बढ़िया रहे। ओ, हाँ। मूर्ख, लुगाई जब तक लठ के तले है और उसकी आंख में आंसू है, तब तक तो वो कमजोर है। जिस दिन इस औरत ने अपने आंसू पोंछ लिए और मर्द का सामना कर दिया, उससे बड़ी ताकतवर कोई हो नहीं सकती। अच्छा। हाँ। सुन, तम करो गुलामी बीरां की, तम करो गुलामी बीरां की, थारी कुछ भी ते औकात नहीं। ये लक्ष्मी रूप, लक्ष्मी रूप बीर का होती, कोन्या झूठी बात सही। हाय, लक्ष्मी रूप बीर का होती, कोन्या झूठी बात सही। भाई मुंह खोले थारी बीर फिरे से। जो कुंवारी है उनका मुंह को देख, सबका, ताई बुड्ढी बुड्ढी भी सिर पे देख। अरे म्हारी तो कुंवारी भी बुरखे में रहवे है। इतनी गर्मी में भी? बिल्कुल। अरे भाई मुंह खोले थारी बीर फिरे से, जिनके जात जमात नहीं। थारी बीर की ढाळां हम बीर की कर हवालात नहीं। थारी बीर की ढाळां हम बीर की कर हवालात नहीं। तम पत्थर ने भी हीरा समझो, तम पत्थर ने भी हीरा समझो, क्यों कीड़ी पहाड़ चढ़ाई। नहीं हंसणी कंकर खावे, मत ना कर बुराई। मुंह के राख लगाम शेर खां, ना तो कर दूंगा यही लड़ाई। यार, कभी मजहब की बात करते हैं, कभी और, तो इस तरह नहीं पूछ, और बीमारी के है? और कुछ है तेरे पास? अब मेन पॉइंट पे आऊंगा। महाराज। अच्छा, अब आएगा। इसे दूर रखो पहले तो। न्यू तो बता। एक मिनट, एक मिनट, एक। टॉपिक तो न्यू शुरू होया कि म्हारी पतिव्रता कौन है, यू के के बात करण लगे। उल्टी सीधी बात कर रहा है, अगर तेरे पे कोई ठोस सबूत हो तो ठीक है, अन्यथा सभा का तू यहाँ समय खराब ना कर। बिल्कुल ठोस सबूत दिखाऊंगा आपके। शेर खान। हाँ। याद रख, तू मेरा साला है। हाँ। और जिगर से प्यारा है मुझे। अच्छा। हाँ, मैं तेरी थोड़ी सी इसकी इसलिए सुन रहा हूँ, खास कनेक्शन है रिश्तेदारी का। अच्छा। हाँ। तो अब बिल्कुल मेन पॉइंट पे आ जा। तने मेरी भी गर्दन नीची करवा दी। यो कहता है कि इसकी घरवाली पतिव्रता औरत है। हाँ, ये है सोमवती। पॉइंट। हाँ। बिल्कुल है। उसते तो गिरी हुई औरत भी नहीं है कोई। जिल्ले। हाथापाई नहीं। कितनी गलत बात कर रहा है। हाथापाई नहीं। महाराज, मेरा मतलब है। मैं तो पूछ लियो। राजा है तो राजा की तरह रह। मेरी बात तो सुन ले, चाप सिंह, आखिर मेरे लिए तुम दोनों बराबर हो। न्यू कह बात। है? फैसला कर। दोनों बराबर हो, फैसला होगा, बिल्कुल तोल के होगा। शेर खान, छुट्टी, चला जाण दे। शेर खान ने कहा कि इसकी औरत पतिव्रता नहीं है, यानी तेरी। यो कैसे कह सकता है? तूने क्या देख लिया, कैसे कह सकता है? मैं साबित कर सकता हूँ इस बात को। तू? बिल्कुल। अगर साबित नहीं कर पाया तो ये शेर खान पठान फांसी पर लटक जाएगा। अभी? अभी। देख लियो। बिल्कुल। कर साबित, देख। सुन ले मेरी बात। हाँ जी। तेरे घर में ना पतिव्रता औरत, तेरे घर में ना पतिव्रता औरत। सारा भरम तोड़ दूंगा। मत आगे, मत आगे अल्फाज लिकाड़, ना तो मुंह ने तेरे फोड़ दूंगा। मत आगे अल्फाज लिकाड़, मुंह ने तेरे फोड़ दूंगा। भाई तू हारे या मैं हारूं, भाई तू हारे या मैं हारूं, जीने की आस छोड़ दूंगा। शर्त लगा। लगा ले। लगा लूं शर्त? शर्त लगा ले इसी बात पे। लगा। एक, दो, तीन। और शर्त ये, अगर तू हार गया, हाँ। मेरी घरवाली पतिव्रता औरत नहीं निकली, तो मैं फांसी पे चढ़ जाऊंगा। और अगर मेरी पत्नी पतिव्रता औरत साबित हुई, शेर खान, तुझे फांसी पे चढ़ना होगा। बिल्कुल चढ़ूंगा। और महाराज, 15 दिन का टाइम दिया, मेरी छुट्टी कैंसिल, इसको छुट्टी दे। 15 दिन का समय। 15 दिन तो बहुत है मेरे लिए। बहुत बड़ी बात कह रहा है, कहीं कोई गड़बड़ ना हो जाए। अरे महाराज, कैसी बात करते हो? शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। शर्त लगा ले इसी बात पे, तेरे मुंह ने तेरे मोड़ दूंगा। जान जान की बाजी ला ले, ओए जान जान की बाजी ला ले। क्यों तने देर लगाई? गुरु करमपाल, अच्छी लगी हो रागनी तो गुरु जी के लिए तालियां बजाओ। गुरु करमपाल कहे, सबके बस की ना करनी हो कविताई। करमपाल कहे, सबके बस की ना करनी हो कविताई। भाई कौन कहे हिंदू के घर में हो से सती लुगाई? मुंह के राख लगाम शेर खां, गई लड़ाई। मुंह के राख लगाम शेर खां, गई लड़ाई। अरे सै के कोई महल में? तने दिखदी नहीं, सामने औरत खड़ी है, बोल के काम है? कुआड़ बंद सै, बस तेरी आवाज आवाज आवै सै। और नू बेरा सै कोई लुगाई सै भीतर। जो भी काम है, तू बाहर ते ही बोल। अरे काम बहुत जोर का है, एक बार ऊपर आके बताणा पड़ेगा, बाहर तै सब सुण लेंगे। नहीं, ऊपर नहीं, जो भी कुछ काम है तू नीचे से बोल। बहुत जरूरी काम सै दूती तेरे तै। मैंने सुना है तेरा नाम चंद्रकला दूती सै। हाँ, बिल्कुल सही सुना है। तू बहुत काम की चीज सै। चीज हूँ। और मेरे खातर और भी काम की चीज सै। अच्छा। हाँ। इसा के काम है? वो काम सुण, ऊपर आके बताऊं कि नीचे तै ही सुनाएगी? नीचे तै ही। ऊपर बुला ले। नहीं। ऊपर। नीचे तै ही बता। ये लिखा। हे रे गिण के दे लिए बोल 300। हे रे 60 चौबारे आळी। हे रे खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आळी। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आळी। गिण के दे लिए बोल 300, गिण के दे लिए बोल 300, बाट चौबारे आळी। रे खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आळी। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आळी। देख, सारे गाम ने मुंह दिखाया है, उसमें मैं किसा शेर खान सूं। अरे तेरे धोरै आके बता रहा हूँ। तू है नास की जड़। लेकिन जितने तो काम है, वो तू बाहर ते बता दे। गिण के दे लिए बोल 360 चौबारे आळी, खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आळी। खुल देवे नहीं किवाड़। क्यों, सांकळ का जाम लाग रहा है? हाँ। जर लाग रहा है के? हाँ, जर लाग रहा है। बहुत काम का आदमी हूँ, पछतावेगी, भीतर बाड़ ले। घणा काम का आदमी है, हाँ। तो अपनी बात कह दे। ले। तेरे ते है काम जरूरी, तू कती बोलती कोन्या। तेरे ते है काम जरूरी, कती बोलती कोन्या। खड़्या गाल में रुक्के दे रहा, कती डोलती कोन्या। खड़्या गाल में रुक्के दे रहा, कती डोलती कोन्या। खड़्या गाल में रुक्के दे रहा, कती डोलती कोन्या। खड़्या गाल में रुक्के दे रहा, कती डोलती कोन्या। रे गेट खोलती कोन्या रे बैरण, गेट खोलती कोन्या। बण री लाट चबारे आळी। रे खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चबारे। रे खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चबारे आळी। ओहो। तेरे बारे में ठीक सुना सै, तू बहुत काम की चीज सै। तू तो नाचै भी बहुत सुथरा सै। तू मेरे कानी ध्यान ना दे, जो तने काम है तू वो बता। तू मन्ने भी नू कोई ऐरा गैरा नाथू खैराना समझे। तू तो बिल्कुल फालतू है। रुक एक सेकंड हट। मन्ने ऐरा गैरा नाथू खैराना समझे। मैं बहुत काम की चीज सूं, जब मेरा काम तू कर देगी तो तन्ने मोहरा सौ रुपया तो ठाडी बना दूंगा बिल्कुल। ये चैन तेरी पांच सात और गड़वा दूंगा। क्यों झूठ बोले है? झूठ? इसा तने के काम है जो इतना लोभ लालच दे रहा है? मेरा नाम सुन और काम सुन, के लिखा। शेर खान है नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। शेर खान है नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। मन्नै चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। मेरा तुझसे करूँ गुहार हूँ, तुझसे करूँ गुहार। मैं ला दूँ ठाट चबारे आली। रे खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चबारे आली। तू एक बात बता। के बात? तू केवल यो एक काम करया करे कि पहलवानी भी करया करे? मैं सारे काम कर लिया करूँ, मौका पड़ा जब। अच्छा, सारे काम कर लिया करे। हाँ। लेकिन तू मेरे चक्कर में ना पड़े। मैं न्यू कह रहा हूँ, बैरन ढूंगा भी 52 गज का ले रही है। ढूंगा तो मैं अपने भी एक बात कहूँ, तू मन्ने तो के देवेगा, के नहीं देवेगा, तो बाद की बात है। हाँ। तू भी कुछ खा लिया कर। क्यों? देखिए ताई, इसका तो ढूंगा के छोटी छोटी ढूंगी है। ये ढूंगा पर ना लाग रहा मेरा खाणा पीणा। कुछ खा लिया कर। मैं बधण पड़ रहा हूँ, मैं लांबा हो रहा हूँ। या के बैग में अंगूर रखे, अंगूर खा ले। मैं लांबा हो रहा हूँ, मेरा ढूंगा में थोड़ी लगाणा। तू तो मन्ने लांबा भी नहीं दिखता, तू एक काम करया कर। हाँ। सुबह सुबह 5-7 दिन उरा राजस्थान में रह। हाँ। ओला खा, चणा खा, दूध खा, लस्सी पी, तू उरे रहने लग जा। वे तू ही खा, खा कर ढूंगे बणा, मैं तेरे यहाँ देख कर राजी हो लूंगा। अभी चणा भी खाए है ना। और सुन, ये तो थी मजाक की बात, असली बात ही सुनिए। कौन सी बात? मरण जीण की शर्त लाग रही है। इसा के काम है? मेरा नाम शेर खान है, मैं राजा अकबर हिंदुस्तान का सेनापति हूँ। अच्छा। और राज दरबार में शर्त लगी है, उस शर्त में आपका बहुत अहम रोल है मेरे प्रति। शर्त लाग रही है। आप मेरे बहुत काम की चीज हो, काम सुनो के लिखा। मरण जीण की, मरण जीण की शर्त लाग री ना, इसमें झूठ कती सै। मरण जीण की शर्त लाग री ना, इसमें झूठ कती सै। मेरे गळ का फांस बणी वा नारी सोमवती सै। मेरे गळ का फांस बणी वा नारी सोमवती सै। मेरे गळ का फांस बणी वा नारी सोमवती सै। उसके पति का नाम मेहर सिंह, उसके पति का नाम मेहर सिंह। मेरा जाट चबारे आली। रे खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चबारे आली। मेरा खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा ओ बाट चबारे आली। कह दे शेर खान। अगर तूने मेरा एक काम बना दिया। हाँ। तू जा सोमवती के घर। अच्छा। कोई निशानी ऐसी ला के दे दे जो मैं सोमवती को भरे दरबार में चरित्रहीन साबित कर दूं। शेर खान, यहाँ से जैसे तू आया है ना, वैसे ही वापस चला जा, वरना तू मर के जाएगा। तू कितने गलत कर्म करती है चंद रुपयों की खातर। हाँ, करती हूँ। अगर तू मेरा काम कर देगी, हाँ। तेरी सात पीढ़ी बैठी खावेगी। अरे पागल, तू जानता नहीं, जिसकी तू बात कर रहा है ना, वो एक सच्ची राजपूतानी है। लेकिन मैं जिससे बात कर रहा हूँ, हाँ। वो एक ऐसी औरत है जो पानी में भी आग लगा सकती है। अच्छा। दूती, मेरी जान बचा ले। हाँ। अगर मैं उसको चरित्रहीन साबित नहीं कर पाया, अच्छा। तो शेर खान को फांसी पे चढ़ना। अरे तेरा पुण्य लागेगा, तेरा धर्म होगा, मेरी जान बचा ले दूती। नहीं शेर खान, मुझे तो नहीं मरना है। इब तो तू ये करेगी जो कुछ करेगी। मैं तुझे बात बताती हूँ। हाँ। कि जिन्होंने दूसरों की औरत को छेड़ा है, उन पर गलत नजर डाली है, उनका क्या हाल हुआ है, तू भी जरा ध्यान से सुन। मैं गलत नजर नहीं डालूंगा। तो और क्या करेगा? मैं तो आंख मीच लूंगा। हाँ। बस तू कोई ऐसा सबूत दे दे, हाँ। जो मेरी जान बच जा और वो सुसरा फांसी पर चढ़ जा साहब। अच्छा। कुछ ऐसा कर दे। सुन मेरी बात। हाँ। हेर कर खामोश होश कर दिल में हो, हो। हेर कर खामोश होश कर दिल में, रे ना ते डूबेगा बिन पाणी। हेर नाम लेण ते धरती लरजे। रजपूतां की राणी, रजपूतां की राणी। कर खामोश होश कर दिल में, ना ते डूबेगा बिन पाणी। नाम लेण ते धरती लरजे, रजपूतां की राणी, रजपूतां की राणी। कि कर खामोश होश कर दिल में, ना ते डूबेगा बिन पाणी, और नाम लेण ते धरती लरजे, वा रजपूतां की राणी। ये बातें कहने कहने की है। कहने की नहीं, सुनने की भी है और गुनने की भी है। धरती लरजती देखी किसे ने? हालण आवे जब लरजे। हाँ। नाम लेण ते धरती लरजे। और क्या? इतनी जोर जोर के ना बता, कोई प्रमाणिक बात बता, कोई बात बता। हाँ। कि किसी आदमी ने ऐसा काम करया हो और उसका भुंडा हाल होया हो। सुन तो मेरी बात। बता। ध्यान से सुन। नहुष भूप ने, नहुष भूप ने बन में जाके, नहुष भूप ने बन में जाके करी तपस्या भारी। स्वर्ग का राजा बना दिया जातकी इंद्र की नारी, जातकी इंद्र की नारी। अरे मद में आशिक होके ने करी ऋषियों की असवारी। धर्म भ्रष्ट हुआ, श्राप दे दिया लात ऋषि के मारी, लात ऋषि के मारी। अरे स्वर्ग ते गिर गया, अजगर बन गया। हे रे रे रे। हे रे रे रे, हे रे रे रे। स्वर्ग ते गिर गया, अजगर बन गया। आ गई सकल पिछाणी। धरती लहरा, रजपूतां की रानी, रजपूतां की रानी। बुजुर्गों, पहला उदाहरण दिया नहुष भूप का। देवताओं के राजा को इंद्र कहते हैं। कई लोगों को तो पता ही नहीं इंद्र है के। इंद्र किसी का नाम नहीं है, इंद्र एक पद का नाम है। जैसे सरपंच हो गया, विधायक हो गया, एमपी, एमएलए हो गए, ये गद्दी का नाम है। इंद्र पे वो बैठेगा जो सबसे ज्यादा पूजा पाठ करने वाला आदमी होगा। नहुष को इंद्र की गद्दी मिल गई और नहुष भूप ने, जो पुराना इंद्र था, उसकी इंद्राणी, उसकी घरवाली पे गंदी नजर गेरी और उसको अपने हक में करके सप्त ऋषियों को रथ में जोड़ के और उसको प्रभावित करने के लिए रथ में बैठा लिया। इंद्राणी जो उसके साथ बैठी, वा न्यू बोली, ना जी, रथ तेज कोई ना चाले। जोश में आके, इश्क नशे में अंधा होके एक सप्त ऋषियों में एक ऋषि की कड़ में लात मार दी। ऋषियों ने श्राप दे दिया। उसे टेम इंद्र की गद्दी खत्म और मृत्यु लोक में गिरा, अजगर बन गया, अजगर। ऐसा हाल हुआ, जो कामी पुरुष होता है उसका यो हाल होता है। लेकिन दूसरा उदाहरण, यो उदाहरण मेरा जमा कोनी, कोई दूसरी बात बता। नहीं जमा? ना। अच्छा। कोई और बता। सुन मेरी बात। हाँ, किसे ने यो काम करया हो। अरे इंदर चंदा, इंदर चंदा दोनों चाले, अरे इंदर चंदा दोनों चाले, मत के एक बात ने, गौतम के घर, हेरे गौतम के घर पहुंच गए वो जारी करन रात में। जारी करन रात में। अरे मुर्गा बन चंदा ललकारा, घेरा दिया स्यात में। जान पति जब श्राप दे दिया, मुश्किल हुई बात में। मुश्किल हुई बात में। अरे नीच का मुर्गा जान के स्याही। हेरा रा रा, हेरा रा रा, हेरा रा रा। नीच का मुर्गा जान के स्याही और इंद्र के बगचानी। धरती में रजपूतां की रानी, रजपूतां की रानी। शेर खान, कहिए। अब भी दूती। समझ में नहीं आई? समझ में तो मेरे सारी आवे है। फिर क्या दिक्कत है? जो गलत कर्म करता है उसके साथ गलत होता है। मैं बेवकूफ थोड़ी हूँ। अच्छा। पर अपनी जान बचाने के लिए हाँ। आदमी क्या नहीं करता? एक बात बता। क्या? कोई सत्यवादी आदमी हो, हाँ। बिल्कुल सच बोलने वाला, हाँ। अगर किसी की जान बचती है और वो आदमी झूठ बोल दे तो ये पाप नहीं होता? ये तो सबसे बड़ा पाप होता है। नहीं होता कि मेरी जान भी तो बचेगी, मेरी आत्मा, मेरे बालक तने। अरे तेरी जान बचाऊं क्यों मैं? 1 लाख सोने की असरफी दूंगा। मुझे नहीं चाहिए। अरे दुनिया में हर चीज बिकती है, मुझे नहीं चाहिए। सही कीमत लगाने वाला चाहिए। मुझे नहीं चाहिए तेरी सोने की असरफियां। मैं 2 लाख दे दूंगा, पर मेरा काम कर दे। नहीं करूंगी। क्यूकर करेगी मेरी बुआ? मैं तेरी बात नहीं मानूंगी। तू अपने आप तो मरेगा, साथ में मुझे भी मरवाएगा क्या? मैं तेरी असरफियों का अचार डालूंगी क्या जब मैं जिंदा ही नहीं रहूंगी? अरे तेरे टाबर खावेंगे। हाँ, टाबर खाएंगे। और के? मैं मर जाऊंगी, फिर टाबर खाएं, कोई भी खाए, मुझे क्या लेना? तेरा टर्म प्लान, मरते ही 2 करोड़ घर में। और बोल। मुझे जरूरत नहीं है। सुने, हाँ। जो दो तरह के आदमी होते ना, हाँ। अगर वो पकड़े जाए ना, तो उनकी इतनी अच्छी धुनाई होती है। मेरी जान बचा ले, कोई तेरे कानी आंगली करे, साले का हाथ काट दूंगा। अच्छा। हाँ। हाथ काट देगा? मैं जिंदा रहा तो। सुन ले मेरी बात। अरे सब ते खोटा, सब ते खोटा कहे जगत में, सब ते खोटा कहे जगत में, चोर जार का बाणा। जूते पिटता, रे जूते पिटता फिरे रात दिन, लगे कुटुम के लाणा। लगे कुटुम के। सुनो प्रेम ते गाना, सुनो प्रेम ते गाना। अरे खोटी तक नशे में डूले। हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे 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 रे। खोटी तक नशे में डूले, तू बीरा से बेछानी। धरती में रजपूतां की रानी, रजपूतां की रानी। मेरे बड़े अच्छे मित्र हैं भाई अनिल एलेक्स जी, भाई नगेश धनखड़, हरनारायण हॉस्पिटल, हरनारायण हॉस्पिटल सुल्ताना में नगेश भाई और अनिल भाई दोनों 500 रुपए का आशीर्वाद देते हैं। आप ताली बजा के उनका धन्यवाद करें। धन्यवाद, धन्यवाद। शेर खान। हाँ। पता नहीं तू कब मर जाए, तो जो तेरा भगवान है ना, जिसे तुम मानते हो, अल्लाह। अल्लाह। हाँ। अल्लाह को थोड़ी बहुत ही देर रट भी लिया कर। पता नहीं दूती तू कद मर जा। हाँ, मेरा भी पता नहीं। तो किमे करके मर। मैं तो नहीं करती। अरे मेरा भला करके मर। हाँ, तेरे जैसे का भला करूंगी। या तो मेरा काम कर दे। हाँ। नहीं तो मैं तेरी हत्या कर दूंगा। मेरी हत्या? हाँ। अच्छा। तू जानते मैं तो तुझे समझा रही हूँ कि अब भी समझ जा, नहीं तो तेरे घर में जितने भी तेरे बालक बच्चे हैं ना, सबकी वो राजपूत बोटी बोटी कर देंगे। तेरे घर में रोने वाला भी कोई नहीं बचेगा। हमारे गुलाम हैं वे। कौन है? मैं राजा अकबर का सेनापति हूँ। हाँ। या तो मेरा काम कर, हाँ। नहीं तो तू ज्यादा लेक्चर मत दे। तू चाहे किसी का भी सेनापति हो, जब रजपूतों में खबर पाट जाएगी ना, तो तेरे घर में रोने वाला कोई नहीं बचेगा। मैं आप देख लूंगा। हाँ, आप देख लेगा। तू मेरा काम कर। सुन मेरी बात। हाँ। ओ लक्ष्मी चंद ना, लक्ष्मी चंद कह भजन करया कर, लक्ष्मी चंद कह भजन करया कर, जिंदगी सै 10 दिन की, इतना दम, हीरे इतना दम तेरे में कोन्या, मैं बेदी सूं नस नस की। ए बेदी सूं नस नस की। तेरे पुराने दहशत छतरापण की, जैसे हाथी ने अंकुश की। जब रजपूतों में खबर पाट जा, बात रहे ना बस की। बात रहे ना बस की। तेरे काट तेरे दो टुकड़े कर दे। हे रा रा रा, हे रा रा रा, हे रा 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 रा। काट तेरे दो टुकड़े कर दे। तेरी रोवे घरां पठानी। ओ नाम ले ले, धरती में रे, रजपूतां की रानी, रजपूतां की रानी। ए कर खामोश होश कर दिल में, ना तो डूबेगा बिन पानी। नाम ले ले, धरती में रे, रजपूतां की रानी, रजपूतां की रानी। आइए पिया जी, आपका स्वागत है आपकी इस महल में। सुनियो बे, सुनियो, के बोली? पिया जी। अच्छा, फिर? आपका स्वागत है आपकी इस महल में, आपकी इस गांव की पवित्र भूमि में। कौन पिया, किसका पिया, कैसा पिया, किसका महल, कौन सा महल? अरे? इस महल को तो अगर कोठा भी कह दूं तो कोई बड़ी बात नहीं। पिया जी, आप इतने दिनों के बाद आए हैं और अपनी सोमवती से और अपने गांव से आपने अपने घर के लिए इस तरीके के शब्द निकाले पिया जी। आपको पता भी आप क्या कह रहे हैं? अरे पापण, इस बात को दोबारा दोहराऊं तो मेरी जुबान ही गंदी होगी। तने जो कर्म करे, उस बात को कहने में भी शर्म आती है। ये मेरे बाप का महल था, जिसके अंदर तू कुकृत्य करती है। अरे पापण, तने जरा सी भी शर्म नहीं आई? आज तेरे कारण मेरे रजपूत हिंदू समाज की गर्दन कट गई। ऐसा मैंने क्या कर दिया? ना, तन्ने क्यों करा, हमने करया है। अरे पापण, थोड़ा सा भी ख्याल नहीं करा, मेरे माँ बाप की आत्मा इस महल के अंदर है। जब तू ये कुकृत कुकर्म करती कोन्या, पर मन्ने गाल बकती होगी। आप कैसी बातें कर रहे हो पिया जी? आप इतने दिनों के बाद आए हैं और अपनी सोमवती से आप इस तरीके की बातें कर रहे हो। ऐसी कौन सी मैंने गलती कर दी, कौन सी खता कर दी जो आप मुझे बताना नहीं चाहते पिया? मैं तो न्यू आया हूँ, एक बार तो अपनी मातृभूमि के दर्शन कर लूं, एक बार जहां मेरा जन्म हुआ उसके दर्शन कर लूं, और मेरे मंदिर जैसे घर को जिस तूने बुरे कर्म कर करके गंदा कर दिया, मैं इस घर से तुझे बाहर निकाल सकूं। बुरा कर्म? अपने कपड़े ठा, लिकड़ जा आड़े ते। मैं और बुरा कर्म? पिया जी, आप कैसी बातें कर रहे हैं? जरूर आपके किसी ने जरूर पिया जी कान भरे हैं। मैं तन्ने जानता ही कोन्या, कौन है तू? लिकड़, नहीं तो ठोकर मार के काढूंगा। बात सुन ले। मेरे महलां में अरे ये कौन खड़ी बदकार है? बदकार? हाँ। नहीं पिया जी। और के? क्यों? ठोकर मार के काढूं। मतना ठोकर मार। ना तेरे लाड करूं। मतना ठोकर मार। अरे मतना ठोकर मार पिया तेरी नार में। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? देखे मतना ठोकर मार। मतना ठोकर मार। अरे मतना ठोकर मार पिया तेरी नार में। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? आज से 6 महीने पहले इस घर के अंदर अपनी पतिव्रता औरत सोमवती को छोड़ के गया। अरे पापण, तेरी शक्ल ते मिले पर तेरे कर्म नहीं मिलते उसते। पिया जी, आपके सामने आपकी वही सोमवती खड़ी है, पर मुझे लगता है शायद आप उन नजरों से देख नहीं रहे हैं आप मुझे। मेरी सोमवती थी नार सती, अरे तू पापण कलिहारी रे। तू सहम करे सै बहम पिया या तेरी प्राण प्यारी रे। तू तो शेर खान पे मेहरबान, तन्ने उसते जोड़ी यारी रे। देखे पतिव्रता के, पतिव्रता ने, एक पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। छलिया री ए पापण। नहीं। तू छलिया री, मन्ने नहीं तेरा एतबार है। तू छलिया री, मन्ने नहीं तेरा एतबार है। देख मतना ठोकर मार। मतना ठोकर मार। अरे मतना ठोकर मार पिया तेरी नार में। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? अरे पापण, इसा के देख्या तन्ने शेर खान में? शेर खान? इतने बुरे कर्म करती आई, तू ते वेश्या आला पेशा करती। आपको पता है पिया जी, आप क्या कह रहे हैं अपनी पत्नी के लिए? दुनिया में साबित हो चुका है। क्या? ओ सोमवती बेईमान, अरे तेरा आशिक शेर खान। शेर खान? धरती में गड़ गया जब सुना तिलक का निशान। अरे साच बताओ, तेरे धोरे कै दिन डट गया? इस फूटे मुंह ते बोल, तेरा बदनामी का ढोल, अरे दुनिया में पिट गया, दुनिया में पिट गया। ये कौन है शेर खान पिया जी? अरे मैं तो ये भी नहीं जानती पिया जी कि शेर खान कोई खाने की चीज है या कोई पहनने की चीज। ना खावण की, ना पहरण की, पर मेरी सासू का चीज जरूर सै भाई, नाश कर गया म्हारा। कौन है शेर खान पिया जी? तू ते वेश्या आला पेशा करती, देशां की बदकार घणी। एक पतिव्रता के, एक पतिव्रता के दोष लगा पिया, क्यों करता लाचार घणी। उस बाजी ने जीती बाजी। बाजी? बाजी ने जीती बाजी, हम हिंदुआं की हार बणी। देख सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। फिर बणी ठणी, फिर बणी ठणी, फिर। अच्छा। अरे तू होठ रचा के, सूट में सितारे, इतनी भारी भारी ये पजेब पहर के तू गाम में हांडे है के मामला गड़बड़ नहीं है? अरे पिया जी, मुझे तो आपके आने की खबर दी थी किसी लिए, इसलिए मैंने तो ये सोलह श्रृंगार आपके लिए किया था। रहण दे, कोई और कस्टमर आ रहा होगा। फिर बणी ठणी, रे, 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 फिर बणी ठणी। तन्ने किस पे करया श्रृंगार है? फिर बणी ठणी, तन्ने किस पे करया श्रृंगार है? मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। ओ, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है। इब खुली फिरिए, मन की करिए, मैं तो जा सूं, मैं तो मर जाऊंगा, पर पापण तन्ने मेरी आत्मा कोसेगी। पिया जी, कि जीती हूँ आपका नाम लेकर मरने पर यही अंजाम होगा, कि जीती हूँ आपका नाम लेकर मरने पर यही अंजाम होगा, और उठा के कफन मेरा देखना, होठों पे सिर्फ तेरा नाम होगा। तन्ने कौन मरण दे, तो तेरा कफन कौन ठावेगा? और कफन ठा भी लिया, होठां पे तो मेरा नाम है, और मोहर चाहे कितने भी लगवा दे। अरे पापण, न्यू बता, कौन सी कमी रह गई थी? कौन सी कमी? हाँ। कोई कमी नहीं रहेगी पिया जी। फिर? अरे नाश करण ने आण बड़ी म्हारे रजपूतां के घर में, नाश करण ने आण बड़ी रजपूतां के घर में, और कोई कसर रहेगी तो आ, दो जूत मार मेरे सिर में। पिया जी, आप कैसी बातें कर रहे हैं? अगर मेरे से गलती हो गई है तो मुझे माफ कर दीजिए पिया जी, लेकिन आप ऐसी बातें मत कीजिए। गलती बतावै, गलता हो रहा है, गलता। क्या गलती होगी मुझसे? आप मुझे वो बात बताइए पिया जी, जिस बात को आप अपने दिल में दबाए बैठे हैं। ड्रामे मत कर। तेरे यार शेर खान ने सारा भेद खोल दिया। यार? मेरा यार? शेर खान। पिया जी, आप कैसी बात कर रहे हो? मैं तो किसी पराए मर्द के बारे में सपने में भी नहीं सोचती हूँ। तो उसको कैसे पता चला तेरी बाईं जांघ पे तिल का निशान है? शेर खान को? एक काम कर, मैं 6 महीने पहले बतौर निशानी तुझे पटका कटार दे के गया, ला, वे पटका कटार ला, मन्ने दिखा दे, मैं मान जाऊंगा तू साची और वो झूठा। जा। पिया जी। हाँ बोल, पटका कटार दे। के अकड़ी होगी के? पिया जी। हाँ। पटका कटार तो नहीं है मेरे पास। के अमरूद लेके खागी? नहीं। फिर? आपकी बुआ जी आई थी। अरे कौन का बुआ? आप। मेरी बुआ? जी। या कद पैदा हुई भाई? आपके जाने के बाद। मेरी तो कोई बुआ ही नहीं है। नहीं, वो तो आपकी बुआ बता रही थी और कह रही थी कि मेरे घर में शादी है और मुझे दोनों चीज चाहिए, मेरे से मांग करके ले गई और मैंने दे दी। हाँ, तूने दे दी? देती हांड तू इब। दे दी तने। अरे पापण, साफ साफ न्यू क्यों ना कह दे, वो तेरा फूफा शेर खान आया था। शेर खान? कौन है शेर खान? पिया जी, मैं अभी भी आपसे कह रही हूँ, मैं किसी भी शेर खान को नहीं जानती, नहीं जानती, नहीं जानती। मार दिया जाए या छोड़ दिया जाए, और बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। जाम दिया जाए या जहर दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। कह बेगराज मेरी लुटी लाज, इब जान तलक भी जावेगी। देखे सोमवती, ये रे सोमवती सत के बल ते फांसी तेरी हो करावेगी। कैलाश चंद कल दरबार में या दुनिया हंसी उड़ावेगी। अरे वो शहंशाह, दिखे वो शहंशाह, राजी हो जांगे जब छम्मा गाना गावेगी। शहंशाह राजी हो जांगे, छम्मा गाना गावेगी। अमित चौधरी, अमित चौधरी और झूठा यो संसार है। अमित चौधरी, झूठा ये संसार है। अरे मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार, अरे मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। मेरे महलों में कोठड़ी बदकार है, मेरे महलों में कोठड़ी बदकार है, मेरे महलों में कोठड़ी बदकार है, मेरे महलों में कोठड़ी बदकार है। कलाकारों को मैं इनाम दूंगा, फिर फांसी तोड़ेंगे। आखिरी रागनी है और एक एक बोल सुनना इसका। इनाम दोगे? हाँ। इनाम मुझे भी चाहिए फिर। मेरे दो सेनापति थे, आज के बाद एक सेनापति, सारी फौज तेरी। ठीक है जी, दो इनाम इनको। किसको दूं? इसने दो जी पहले। इस लड़की को 1000 सोने की असरफी दी जाती है। वाह। बैठिए। अभी इसने दो जी। इस लड़की को, ये थोड़ी लंबी सी, तो इन्हें 1500 दी जाती है। खुश? थोड़े हैं। कलाकार लालची होते हैं। 2000 दी। अब इसने दो जी, इसने फालतू दियो थोड़ी सी। क्यों, ये तेरी मौसी लागे है? मौसी ना। इस लड़की को 2000 सोने की असरफी दी। ठीक है। इसको बुला। इसे बुलाओ जी। आओ जी, आओ। या थोड़ी कम नाची है, है ना? थोड़ी कम नाची है। इसको 10 रुपए दिए जाते हैं। 10 रुपए? हाँ। चल। ये लड़के कोई और सिस्टम है। इसका मुंह खुलवा के दिखा, ये कौन है? ये मुंह मत खुलवाओ जी इसका। नहीं महाराज, ये ढट्टा नहीं खुल सकता। हम आपको भी 1000 सोने की असरफी देते, जाइए। 1000 नहीं चाहिए महाराज मुझे। अरे चलिए। क्योंकि मैंने मेहनत तो करी नहीं। कोई नहीं, इनाम तो सबका बनता है, जरूरी थोड़ी है। अच्छा, हाँ। तो महाराज कुछ देना ही चाहते तो कुछ मोटा दो। हम आपको 2000 सोने की असरफी देते हैं। 2000? ये भी बहुत कम है महाराज। अरे चल, तीन ले जा। ये भी कम है महाराज। 5000 ले जा। ये भी कम है। अरे फिर क्या चाहिए तुझे? महाराज, ना ही तो मुझे आपसे हीरे मोती, सोना चांदी, कणी मणि कुछ नहीं चाहिए। फिर क्या चाहिए? अगर मुझे आप कुछ देना ही चाहते हैं तो आप मुझे सिर्फ एक वचन दे दीजिए महाराज। लीजिए वचन। रुको जी। क्यों? वचन में राजपाट मांग लिया, नाचने गाने का काम दोनों ने करना पड़ेगा। कोई बात नहीं, ले, एक, दो, तीन। ठीक है महाराज। जो कहेगी मैं दे दूंगा इनाम के रूप। अच्छा? हाँ। तो सुनिए महाराज, मुझे आपसे क्या चाहिए। आइए गुरुजी। अंदर ही अंदर फीलिंग ले रहे हो महाराज। राजी होके मांग लिए। अच्छा। वचन दिए तीन, इब राजी होके मांग लिए कोई बढ़िया सा नजराना। तो सुनिए महाराज, मुझे आपसे क्या चाहिए? बताइए। उसे थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। चोर? जी महाराज। गलत बात। क्यों? अकबर ने फतवा जारी कर रखा है। किस बात का? कोई चोरी करता है तो मैं उसके हाथ कटवा देता हूँ। अच्छा। कोई जारी करता है, भाण बेटी पे गंदी नजर गेरता है, ओहो। उसकी आंखें निकलवा लेता हूँ। अच्छा। इस डर से मेरे राज में ना चोर ना जार। नहीं महाराज। राजी होके, राजी होके मांग लिए कोई कोई बढ़िया सा नजराना। सै थारी सभा में छोरे मेरा जो ले गया माल खजाना। थारी सभा में छोरे मेरा जो ले गया माल खजाना। मेरी सभा में तो क्या, मेरे राज में चोर नहीं है? शायद तेरे को भूल लगी है। नहीं महाराज, आपकी सभा में वो चोर बैठा है और मुझे बिल्कुल दिखाई दे रहा है। ना देखी ना सुनी मने। हाँ। घटना रैयत म्हारी में। दिखे सारी राती जाग के काढूं जियारा मेरा घ्यारी में। सारी रात जाग के काढूं जियारा मेरा घ्यारी में। नाम बता, उका गाम बता, क्या तेरा चोर मेरी सभा में है? जी बिल्कुल। फिर एक काम कर। क्या? जा, हाथ पकड़ के उसे उठा, फिर दंड दे दूंगा भारी मैं। दिख शेर खान से, शेर खान से, अरे, अरे। शेर खान से रे नाम चोर का जो रहा रियासत थारी में। शेर खान से नाम चोर का रहा रियासत चोर नहीं। थारी में। अरे लड़की, ये सेनापति है, चोर नहीं है। ये महाराज आपके लिए सेनापति होगा, लेकिन मेरे लिए सिर्फ ये चोर है। शेर खान। जिसके साथ भलाई करो, बुराई मिलेगी। मैं तो बुकिंग करके लाया, मैं ही चोर बना दिया। और कर ले बुकिंग। मैंने क्या चुराया भाई? बताओ। जरा गौर से देख, क्या ये चोर है? ये एक नंबर का चोर है महाराज। गलत कहवे है। ये कहना चाह रहा है कि मेरे डाढ़ी थी बड़ी बड़ी, इसने आज कटवाई है। महाराज, हाँ। ये चाहे कुछ भी कटवा ले, लेकिन पहचान फिर एक बात बता, इसा कौन सा लुट्या माल तेरा? हे रे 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 रे। रे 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 रे, रे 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 रे। हाय। इसा कौन सा लुट्या माल तेरा, तन्ने चाहिए भेद बताना। दिख 15 रोजी, हे रे 15 दिन, हे रे 15 रोजी धोरे डाटा यो भरा नहीं हरजाना। 15 रोज धोरे डाटा यो भरा नहीं हरजाना। शेर खान। हाँ जी। अरे तू 15 दिन छुट्टी गया था। गया था। अरे ये न्यू कह 15 रोज तू इसके धोरे रहा। इसके धोरे के करता, मैं तो सोमवती धोरे गया था। हाँ। लड़की। जी महाराज। इसने तेरा क्या लूटा? महाराज, इसने मेरे घर से एक सोने की चैन 2 तोले की, हाँ। एक मेरी अंगूठी, हाँ। एक जोड़ी मेरी चांदी की पायल, हाँ। एक इतना बड़ा महाराज पीतल का मेरा मटका। मटका तो सै इसका ना। और महाराज, एक चून की बोरी। मेरी बात सुन, मजाक मत कर। महाराज, मैं मजाक क्यों करूंगी? फिर ये चोर कड़े तो डकैत हो गया, डाका गिरा ये महाराज एक नंबर का चोर है, तुम्हारे पीठ पीछे यो ही काम करे ये। शेर खान। हाँ जी। कोई गलती होगी तो बता। कोई गलती नहीं हुई महाराज। लड़की, मेरे को ना जचे। अच्छा। शेर खान, शेर खान खो दे ईमान, शेर खान खो दे ईमान, नटनी मेरे बात जचे कोन्या। मैं छोटी जाति, मैं छोटी जाति, बड़ा ओहदा थारे, मेरी बात पचे कोन्या। छोटी जात बड़ा ओहदा थारे, मेरी बात पचे कोन्या। जे करे अपराध, जो करे अपराध शेर खान ने, क्रोध ते मेरे बचे कोन्या। दिखे ठाडे के सब बने हिमाती, इन्हें की ओर खिंचे कोन्या। ठाडे के सब बने हिमाती, इन्हें की ओर खिंचे कोन्या। यो फिर तेरा रास रचे कोन्या, इस ठोकूंगा जुर्माना। दिखे कर्म देख इन सांप